ई आकाशवाणी रांची है के अब रौरे मन अंजू कुमारी से नागपुरी में साप्ताहिक समाचार सुनू। संसद कर दुयो सदन कर कार्यवाही काल अनिश्चित काल ले स्थगित कर देवल गेलक। शीतकालीन सत्र कर आखिरी दिन हंगामा कर माझे एक राष्ट्र एक चुनाव से संबंधित दूगो विधेयक संसद कर संयुक्त समिति जगन भेजल गेलक। संसद कर शीतकालीन सत्र पिछला महीना 25 तारीख से शुरू होए रहे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संविधान कर 75 साल कर गौरव यात्रा में लोकसभा में आयोजित चर्चा पहर विकसित भारत @2047 ले देश कर सामने 11 संकल्प राखल। प्रधानमंत्री अपन भाषण में कहलें कि सोब के अपन कर्तव्य मनकर पालन करे के चाहिए। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन केंद्रीय बजट 2025-26 के लेके राज्य कर वित्त मंत्री मनकर संगे प्री बजट बैठक करलें। ई पहर झारखंड सरकार बटे से वित्त मंत्री राधा कृष्ण किशोर कायगो सुझाव दिलें। श्री किशोर सबसे पहले केंद्रीय वित्त मंत्री के चिट्ठी लिख के झारखंड कर बकाया 1,36,000 करोड़ रुपया देवे कर आग्रह करलें। केंद्रीय कार्मिक, लोक शिकायत और पेंशन मंत्रालय चौथा सुशासन सप्ताह के तहत 19 दिसंबर से राष्ट्रीय व्यापी अभियान प्रशासन गांव की ओर शुरू कई है। ये अभियान झारखंड संगे गोटा देश में 24 दिसंबर तक चली। राष्ट्रीय यक्ष्मा उन्मूलन कार्यक्रम कर तहत राज्य कर चार गो जिला मन में रामगढ़, हजारीबाग, गुमला और सिमडेगा में 100 दिवसीय सघन टीबी अभियान चलाल जात है। ये अभियान अगला साल 18 मार्च तक चली। राष्ट्रीय स्वास्थ्य अभियान झारखंड कर निदेशक अबू इमरान अधिकारी मन के राज्य में टीबी कर संभावित रोगी मन कर जांच दर बढ़ाए और मृत्यु दर में 90% तक कमी लाने कर निर्देश दे हैं। राज्य में 10 गो बीज ग्राम कर स्थापना हुई। इकर कृषि विभाग पश्चिमी सिंहभूम, चतरा और लातेहार कर 10 गो गांव मन कर संगे MOU कई है। रांची में कृषि, पशुपालन और सहकारिता मंत्री शिल्पी नेहा तिर्की ई जानकारी दिलें। राज्य में 15 दिसंबर से धान कर खरीदारी शुरू हो जाए है। खाद्य आपूर्ति मंत्री डॉक्टर इरफान अंसारी जामताड़ा से ई कार्यक्रम कर शुरुआत कर लें। पहला दिन 112 केंद्र में धान किनल गेलक। सरकार अब की किसान मन से 60 लाख क्विंटल धान किने कर लक्ष्य राख है। डीजीपी अनुराग गुप्ता कर निर्देश में रांची के छोड़ के राज्य कर सोब 23 गो जिला मन में 18 दिसंबर के झारखंड पुलिस बटे से जन शिकायत समाधान कार्यक्रम कर आयोजन करल गेलक। ई कार्यक्रम में आम जनता कर समस्या सुनल गेलक और उमन कर तुरंत समाधान हो करल गेलक। झारखंड high court ED कर शमन कर अवहेलना मामला में मुख्यमंत्री हेमंत सोरेन कर राहत के बरकरार राखे। हाईकोर्ट कर न्यायाधीश जस्टिस अनिल कुमार चौधरी कर अदालत में अगला सुनवाई 16 जनवरी के हुई। अदालत अगला सुनवाई तक ईडी के काउंटर एफिडेविट दायर करे कर निर्देश दे है। झारखंड high court JSSC CGL परीक्षा कर अंतिम परीक्षा फल जारी करे में रोक लगाए दे है। ई मामला कर अगला सुनवाई 22 जनवरी के होगी। इकर से पहले सीजीएल परीक्षा के रद्द करे कर मांग के लेके नामकुम कर जेएसएससी ऑफिस जगन प्रदर्शन करे वाला छात्र मन में पुलिस लाठीचार्ज कर रहे। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान कही हैं कि राष्ट्रीय परीक्षा एजेंसी NTA अगला साल से खाली शिक्षण संस्थान मन में प्रवेश ले परीक्षा मन आयोजित करी, भर्ती परीक्षा मन नहीं आयोजित करी। नई दिल्ली में संवाददाता सम्मेलन में कहलें कि त्रुटि मुक्त परीक्षा संचालित करे और जवाबदेही तय करे के लिए ई फैसला लेवल जाहे। झारखंड academic council Jack matric और इंटर कर परीक्षा कर कार्यक्रम जारी कर दे है। परीक्षा 11 फरवरी से 3 मार्च तक चली। जैक कर अनुसार मैट्रिक कर परीक्षा पहला पाली बिहाने 9:45 बजे से दोपहर 1 बजे तक होगी और इंटर कर परीक्षा दूसरा पाली में दोपहर 2 बजे से सांझ 5:15 बजे तक चली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर अनूठा संवाद कार्यक्रम कर परीक्षा पे चर्चा कर 8वां कड़ी अगला महीना आयोजित होगी। कार्यक्रम ले MyGov portal में पंजीकरण शुरू हो जाए और ई 14 जनवरी तक चली। रांची कर मोराबादी मैदान में राष्ट्रीय खादी एवं सरस महोत्सव का शुरुआत हो जाए। राज्य कर ग्रामीण विकास मंत्री दीपिका पांडे सिंह और उद्योग मंत्री संजय प्रसाद यादव इकर उद्घाटन कर लें। मशहूर तबला वादक जाकिर हुसैन का निधन हो गेलक। 73 वर्षीय हुसैन के दिल संबंधी समस्या मन कर पाछे सैन फ्रांसिस्को कर एगो अस्पताल में भर्ती करवाल जाए रहे, जहां वो आखिरी सांस लेलें। देश भर में उनके श्रद्धांजलि देवल गेलक। भारतीय मौसम विज्ञान विभाग कर 150 साल पूरा हो गेलक। इस सिलसिला में रांची में आयोजित कार्यशाला में राज्यपाल संतोष कुमार गंगवार शामिल होलें। इकरे संगे आकाशवाणी रांची से नागपुरी में साप्ताहिक समाचार सिरालक।